बेऔलादी एड़ो मर्ज़ आहे जेको औरतुनि ऐं मर्दनि ॿिन्ही में थिए थो। बेऔलादीअ मां मुराद पैदाइशी वारे निज़ाम जी ख़राबी आहे। जदीद तहक़ीक़ जी रोशनी में माहिरनि दावा कई आहे त मेकअप जे सामान जो घणो इस्तेमाल औरतुनि में न रुगो शुगर वधाए थो पर बेऔलादीअ जा ख़तरा बि पैदा थियनि था। सिहत बाबति हिक रिसाले में ॿुधायो वियो आहे त मेकअप ऐं अहिड़ियुनि शयुनि जो शुगर सां सिधी रीत वास्तो आहे। हेयर स्प्रे, नेल पॉलिश, आफ्टर शेव ऐं शैम्पू में पेथालिस नाले हिकु केमियाई मादो हूंदो आहे। उन मादे खां खाधे पीते जे शयुनि जी पैकेजिंग ऐं रांदीगरनि जी तयारीअ में भी इस्तेमाल कयो वेंदो आहे। माहिरनि जो चवणु आहे त पेथालाइटिस नाले हिकु कीमियाई मादो इंसानी खल में दाख़िल थिए थो, जिगर, गुर्दनि, फिफरनि ऐं ॿियनि उज़वनि खे नुक़सान रसाए थो। अहिड़ियूं शयूं जिन में पेथालाइटिस मादो हुजे थो उन जे घणे इस्तेमाल सां जिस्म में एंडोक्राइन सिस्टम ते ख़राब असर पवे थो। उन सां बेऔलादी तोड़े शुगर ॿिन्ही जा ख़तरा पैदा थियनि था। उन हवाले सां अमेरिकी यूनिवर्सिटी ऑफ मिशिगन स्कूल ऑफ पब्लिक हेल्थ सां वास्तो रखंदड़ थिंक केयर पार्क जो चवणु आहे त 6 सालनि ताईं हानिकार केमिकल जो इस्तेमाल औरतुनि में शुगर 63% वधाइण जो सबब बणिजे थो। विजिट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk